ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಗೂ ಬಿಂದುಲೀಲಾ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸೌಂದರ್ಯ ಲಹರಿ ಶ್ಲೋಕ ಹನ್ನೆರಡು ತ್ವದೀಯ ಸೌಂದರ್ಯ ತುಹಿನ ಗಿರಿ ಕನ್ಯೆ ತುಲಹಿತ್ತು ತ್ವದೀಯ ಸೌಂದರ್ಯಂ ತುಹಿನ ಗಿರಿ ಕನ್ಯೆ ತುಲಹಿತು ಕವೀಂದ್ರ ಕಲ್ಪಂತೆ कथमपि विरञ्चि प्रभुतयः कवीन्द्र कल्पन्ते कथमपि विरञ्चि प्रभुतयः यदा लोकौत्सुक्या दमरललना यान्ति मनसा यदा लोकौत्सुक्या दमरललना यान्ति मनसा तपोभिदुष्प्रापमपि गिरिशसायुज्यपदवीं तपोभिदुष्प्रापमपि गिरिशसायुज्यपदवीं त्वदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं त्वदीयं सौन्दर्यं सुहिनगिरिकन्ये तुलयितुं कविन्द्रः कल्पन्ते कथमपि विरञ्चिप्रभुतयः कविन्द्रः कल्पन्ते कथमपि यदा यदालोकौत्सुक्या दमरललना यान्तिमनसा यदालोकौत्सुत्या दमरललना मनसा तपोभि दुष्प्रापमपि गिरिशसायुज्यपदवीं तपोभिदुष्प्रापमपि पदवीम् त्वदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं कविन्द्रः कल्पन्ते कथमपि विरञ्चिप्रभुतयः यदा लोकौत्सुक्यधमरललना यान्ति मनसा तपोविदुष्प्रापमपि गिरिससायु ्य पदवीं त्वदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं कविन्द्रः कल्पन्ते कथमपि विरञ्चि प्रभुतयः यदा लोकौत्सुक्यतमरलना यान्ति मनसा सायुज्य सा गिरिससायुज्यपदवीं त्वदीयं सौन्दर्यं तुगिनगिरिकन्ये तुलयितुं कविन्द्रः कल्पन्ते कथमपि विरञ्ची प्रभुतयः यदा लोकौत्सुक्या दमरललनायान्ति मनसा तपोभिदुष्प्रापमपि गिरिससायुज्यपदवीं सा त्वदीयं सौन्दर्यं तु हि न गिरिकन्ये तुलयितुं कविन्द्रः कल्पन्ते कथमपि विरञ्चीप्रभुतयः यदा लोकौ ಯಾಂತಿ ಮನಸಾ ತಪೋಬಿದುಷ್ರಾಪಮಪಿಗಿರಿಸುಜ ಪದವಿಂ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಓ ಮಂಜುಗಡ್ಡೆಯ ಮಗಳು ಮುನ್ನಡೆಸುವ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತ ಕೂಡ ಮಹಾನ್ ಕವಿಗಳ ಒಂದು ಶ್ರೇಣಿ ನಿಮ್ಮ ಭವ್ಯವಾದ ಸೌಂದರ್ಯವನ್ನು ವಿವರಿಸಲು ವಿಫಲವಾಗಿದೆ ಸುಂದರ ಸ್ವರ್ಗೀಯ ಕನ್ಯೆಯರು ನಿಮ್ಮ ಪ್ರಾಚೀನ ಸೌಂದರ್ಯವನ್ನು ನೋಡುವ ಬಯಕೆಯಿಂದ ನಿಮ್ಮ ಕಣ್ಣುಗಳ ಮೂಲಕ ನಿಮ್ಮನ್ನು ನೋಡಲು ಪ್ರಯತ್ನಿಸಿ ಮಹಾನ್ ಶಿವ ಮತ್ತು ಅವನ ಬಗ್ಗೆ ತಪಸ್ಸು ಮಾಡಿ ಮತ್ತು ಅವರ ಮನಸ್ಸಿನ ಮೂಲಕ ಅವನನ್ನು ತಲುಪಿದ್ದಾರೆ ವೀಕ್ಷಕರೇ ನನ್ನ ವಿಡಿಯೋ ನಿಮ್ಗೆ ಇಷ್ಟವಾಗಿದ್ದರೆ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ನನ್ನ ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋ ನೋಡಲು ದಯವಿಟ್ಟು ನನ್ನ ಚಾನಲ್ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಲಿ ಮತ್ತೆ ಭೇಟಿಯಾಗೋಣ ಧನ್ಯವಾದಗಳು